अंग्रेजी छत्तीसगढ़ी में। ए नवा अंक के संगवारी हो, एमा हमन ह एक लक्ष्य बना के चलत हन कि अवइया 30 दिन में हमन ह 150 नवा शब्द सीखबो। हो सकथे एमा से कुछ शब्द मन ह आप मन के पहले से ही जानत होहू, पर हमन ह धीरे-धीरे करके ए एक महीना में 150 शब्द सीखे के कोशिश करबो। अउ बड़े एके दिन में हमन 150 शब्द नहीं सीखन, बस पाँच शब्द एक दिन में, बस पाँच शब्द एक दिन में। आवो ये अंक ला शुरू करन। आज दिन पहला हे, अउ आज के हमर मन के शब्द हरे, ये पांच शब्द हे। मैं हा अंग्रेजी में लिखे हूँ ओला, अउ ओकर बाद ओही ला हिंदी में कैसे पढ़े जाथे, यानी कि ओकर उच्चारण कैसे करे जाथे, ओला हिंदी में भी लिखे हूँ, ताकि आप मन हा आराम से ओला पढ़ सको। पहला शब्द हे अबाउट, दूसरा शब्द हे अराउंड। आप मन हा मोर साथ साथ दोहरा भी सकथव, अबाउट, अराउंड, अबोड। चौथा शब्द हे एब्जॉर्ब, एब्जॉर्ब। पांचवा शब्द हे एक्सेप्ट। आओ एक बार फिर से पढ़न, about, around, abode, absorb, accept. एहा पहली से 8वीं, 9वीं, 10वीं तक के लइका मन के अनुसार ए वीडियो ला बनाए गे हे। बड़े मन हा हो सकथे कि ये शब्द मन ला पहले से जानत हो अउ कैसे एला पढ़थे वो भी जानत हो, पर ये अभी लॉकडाउन के वजह से छोटे लइका मन के पढ़ाई हा रुक गे हे। अउ ओला देख के अंग्रेजी एक बहुत कठिन विषय बन जथे ओकर मन लिए आगे चल के। ओला मद्देनजर रखते हुए ये वीडियो ला बनाए जावत हे। आओ पहले शब्द के बारे में जानन। अबाउट के मतलब होथे के बारे में। एकर एक उपयोग देख सकथन, This is about Ram, यानी कि यह राम के बारे में है। एकर और ये हो सकथे, और दूसरा उदाहरण बना सकथो, वाक्य बना सकथो आप मन ह, अबाउट मी। मी यानी होथे मेरे, यानी कि मेरे बारे में। अबाउट योरसेल्फ, यानी कि तुम्हारे बारे में। आप मन भी यहाँ एकर से और अलग-अलग शब्द बनाए के कोशिश करो। काबर बोले जाथे कि जतना ज़्यादा अंग्रेजी ला कोशिश पढ़बो और लिखबो, उतना ज़्यादा वो सरल होथे। दूसरा शब्द में चलन। दूसरा शब्द हे अराउंड, और ओकर मतलब होथे चारों ओर या के चारों ओर। चारों ओर यानी जैसे कि ये अराउंड के चारों ओर, ये जो मैं हा एक घेरा बने हे, ये अराउंड के चारों ओर बने हे। एकर एक उदाहरण मैं यहाँ पे दे हूँ, The earth revolves around the sun। अर्थ के मतलब होथे पृथ्वी, रिवॉल्व्स यानी होथे घूर्णन करना या घूमना। अराउंड के हमन जानत हन मतलब आज से चारों ओर, the सन यानी कि पृथ्वी हा घूर्णन करथे सूर्य के चारों ओर। एकर और भी आप मन हा और अलग-अलग उपयोग बना सकथव अपन अनुसार, जैसे भी लगे। तीसरा शब्द है अबोड, यानी कि घर, निवास स्थान, जहाँ आप मन हा निवास करथव। एकर दूसरा एक और सिनोनिम्स यानी कि समानार्थी शब्द हो सकथे होम या हाउस। This is my abode, यानी कि यह मेरा घर है। उम्मीद करथौं कि आप मन भी यहाँ अपन लिए एक और वाक्य एकर से बना सकहू। चौथा शब्द है एब्जॉर्ब। एला पढ़े में थोड़ा से कठिनाई जाही। एब्जॉर्ब यानी कि सोख लेना, कोई चीज ला अपन अंदर समाहित कर लेना या सोख लेना पूरी तरह। जैसे ये उदाहरण दे हूँ, Rain water is absorbed by soil, यानी कि रेन के मतलब होथे कि वर्षा, वाटर मतलब होथे पानी, यानी कि पूरा एक साथ अगर हमन पढ़ो तो वर्षा का जल एब्जॉर्ब यानी सोख लेना, बाय सॉइल, सॉइल मतलब होथे मिट्टी। जो वर्षा के जल हे ओला मिट्टी हा सोख लेथे। जो वर्षा के जल हे ओला मिट्टी हा सोख लेथे। एक बार फिर से पढ़न, Rain water is absorbed by soil. आज के पांचवा शब्द हे एक्सेप्ट, यानी कि मान लेना या स्वीकार लेना। एकर उदाहरण हे, I accept my mistake. Accept यानी कि स्वीकार लेना, माई यानी मेरा, मिस्टेक यानी कि गलती, मैं अपनी गलती मानता हूँ। एकर से और अलग-अलग वाक्य बना सकथव। जैसे एक और उदाहरण हे, Please accept my apology. Apology के मतलब होथे माफ़ी। कृपया मेरी माफ़ी स्वीकार करें, या अपॉलॉजी एक्सेप्टेड। ठीक है, एकर से और अन्य विभिन्न प्रकार के आप मन ह वाक्य बना के देख सकथव। यह एक छोटे से आप मन के लिए एक परीक्षा है कि आप मन ह जो जो शब्द हमन ह पढ़े हन, ओकर अर्थ ला आप मन ह जान सकत हव, याद करे हव कि नहीं करे हव, ओला एक बार टेस्ट करे बर। यहाँ पे वीडियो थोड़ा सा रोक सकत हव और एकर मन के जो अबाउट, अराउंड, एब्जॉर्ब, एब्जॉर्ब और एक्सेप्ट, एकर मन के जो मीनिंग है वो का का रहिसे, ओला आप मन ह याद कर सकत हव। उत्तर ला देखथन, मोर संग संग आप मन भी पढ़त जाओ। अबाउट, अबाउट, अबाउट के मतलब होथे के बारे में। अराउंड, अराउंड के मतलब होथे चारों ओर या के चारों ओर। अबोड, अबोड यानी कि होथे घर या निवास स्थान। चौथा है एब्जॉर्ब, एब्जॉर्ब, एब्जॉर्ब यानी कि सोख लेना। एक्सेप्ट, एक्सेप्ट यानी कि मान लेना या स्वीकार लेना। उम्मीद करता हूँ ये अंक आप मन ला बहुत ही अच्छा लगिस होही। आने वाला अंक में भी हमन ह और भी अलग पांच शब्द सीखबो। हमर मन के लक्ष्य है संगवारी हो 30 दिन में 150 नवा शब्द सीखे के। और यह छोटे लइका मन के लिए हरे, और अगर बड़े मन भी एकर से सीख सकथे। और आने वाला 150 शब्द के बाद हमन ह एकर एडवांस लेवल यानी कि एकर से ऊपर वाला और भी विभिन्न शब्द ला सीखबो। अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो बाकी अपन संगवारी मन साथ भी बांटो एला और हमन ला सहयोग करो। आज के अंक यहीं समाप्त होथे अंग्रेजी छत्तीसगढ़ी में। आप मन के धन्यवाद।